जी नाज़रीन, असीं हिन वक़्तु बीठा आहियूं ॻोठ मोहम्मद यार सोलंकी जे प्राइमरी स्कूल में, जंहिंजो सेमी कोड आहे 41 50 50 451। हीउ स्कूल जेको आहे उहो कुंभ जे लॻाए कोटली जी तालके में आहे ऐं डिस्ट्रिक्ट खेरपुर में आहे। असीं हितां जे ॿारनि सां हाल अहिवाल कंदासीं त उन्हनि खे कहिड़ी मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो थो पए, छा हुनजी बिल्डिंग बॻल आहे, उनखे पाणी जी सहूलियत न आहे या ॿियूं के सहूलियतूं न आहिनि। असां हिन ॿारनि खां पुछंदासीं त तव्हांखे कहिड़ियुनि खे तकलीफ़ुनि मुंहुं ॾियणो थो पवे ऐं हिते तव्हांखे छा घुरिजे, तव्हांखे कहिड़ी सहूलियत न आहे। नाज़रीन, तव्हां ॾिसी सघो था तक़रीबन हिते 100 ॿार आहिनि। कुझु ॿारनि खे वेहण जी सहूलियत आहे, कुझु ॿारनि खे वेहण जी सहूलियत बि न आहे। तव्हां पाण ॾिसी सघो था ॿार बीठा आहिनि, डेस्कूं आहिनि, न को नलको वग़ैरह आहे, न का चौदीवारी आहे। हीउ स्कूल जेको आहे ज़बून हालत में अची चुको आहे। तव्हां ॾिसी सघो था पाण, हीउ स्कूल जेको आहे किरण ते आहे। तक़रीबन 10-12 साल थी विया आहिनि हिन स्कूल में को गवर्नमेंट जो मुलाज़िम को अचण लाइ तयारु न आहे। केतिरा ई दफ़ा मीडिया ते या मीडिया वारा जेके अची चुका आहिनि, पर को बि हुकुमरान जो नुमाइंदो को हिते न आयो आहे। तव्हां पाण ॾिसी सघो था हिन स्कूल जी हालत ॾिसी सघो था तव्हां पाण। हीउ स्कूल तमामु ज़बून हालत में अची चुको आहे। हिते ॿार छा पढ़ी सघनि था, न हिते को फर्नीचर आहे। हीउ तव्हां पाण ॾिसी सघो था स्कूल जी हालत। ॿार छा करनि, ॿार बीहण ते मजबूर आहिनि। कोई बि हुकुमरान जो नुमाइंदो न आयो आहे हिते। हीउ स्कूल तक़रीबन 1970 में ठहियो हुयो, उन खां पोइ को बि कमु हिते न थी सघियो आहे। हीउ दरनि जी हालत ॾिसो, स्कूल सफ़ा खंडरात बणिजी वियो आहे। असीं हितां जे उस्तादनि ऐं ॿारनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि खे छा घुरिजे, उन्हनि जा कहिड़ा मुतालबा आहिनि। तव्हांखे असां स्कूल जी चौधरी बि ॾेखारींदा हलूं। हीअ स्कूल जी चौधरी आहे जेका मुकमिल तौर ते तबाह थी चुको आहे। काई ख़बर न आहे त स्कूल आहे या छा आहे। हीअ हिकिड़ो कमरो आहे, सो बि लीड पाकिस्तान जी तरफ़ां, गवर्नमेंट जे तरफ़ां को बि हिते कमु न थी सघियो आहे। तव्हां स्कूल जी चौधरी आहे, ख़बर न आहे हीअ चौधरी आहे या स्कूल आहे छा आहे। चौधरी बि किरण ते आहे। हीअ तव्हां ॾिसी सघो था हिते न का बाथरूम जी सहूलियत आहे, न को नलको आहे। गवर्नमेंट जो को बि मुलाज़िम हिते, हीउ जेको तक आहे सो PP जो गढ़ आहे, पीपुल्स पार्टी जो गढ़ आहे, पर को बि अञा ताईं हिते को बि माण्हू न आयो आहे जेको माना हिन स्कूल जी तमीरात करे। असांजे ॿारनि खां पुछंदासीं त ॿार छा था चवनि। अस्सलाम वालेकुम ॿारो, वेहो। असीं ॿारनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त ॿार छा था चाहिनि, ॿारनि खे छा घुरिजे। हा, तव्हां ॿुधायो तव्हां कहिड़ी हिते मुश्किलात में मुंहुं ॾियणो थो पवे। असांखे फर्नीचर आहे, असांजे स्कूल में न वॉशरूम आहे, असांखे न पाणी जी सहूलियत आहे, असांजी बिल्डिंग किरण ते पई आहे, के ॿार ई ज़ख़्मी थी पिया आहिनि, उन्हनि जा वाल पढ़ाइनि कोन था, इलाही बिल्डिंग किरण ते पई आहे। तव्हां ॿुधायो। न असांजे स्कूल में नलको आहे, न असांजी बिल्डिंग किरे थी। तव्हां ॿुधायो भाउ। न पाणी आहे, स्कूल बिल्डिंग किरे थी पई। पाकिस्तान जो हिकिड़ो कमु। असीं उस्ताद खां कुझु पुछंदासीं त हिते ॿिए उस्ताद जी ज़रूरत आहे या न, तव्हां हिन ॿारनि खे हैंडल करे सघो न। हिन स्कूल में तक़रीबन हीअ स्कूल प्राइमरी आहे, हिन हिके क्लास में ई 1 क्लास खां वठी 5 क्लास ताईं ॿार वेठल आहिनि। उन्हनि ॿारनि खे उस्ताद कीअं थो हैंडल करे, असां उस्ताद खां पुछंदासीं उस्ताद छा राय आहे। साईं, तव्हां कुझु ॿुधायो त हिते तव्हांखे ॿिए उस्ताद जी ज़रूरत आहे या न। जीअं त स्कूल पुराणे दौर जो आहे, 1969 खां वठी हिन जो बुनियाद रखियलु आहे। उन खां पोइ 2-3 उस्ताद आया, रिटायर थी विया आहिनि।
हाणे हिकिड़ो उस्ताद अंदर पढ़ायां थो, ॿिया छोकिरा ॿाहिरि वेठा आहिनि। मूंखे ॿिनि उस्तादनि जी ज़रूरत आहे जेकी सरकार खे आहे अपील त असांजी मदद कई वञे, जहालत ख़तमु कई वञे ॿारनि जे कारण। इन जे करे ज़रूरत आहे ॿिनि उस्तादनि। ऐं बिल्डिंग जो साईं हालत ॾिजो। बिल्डिंग जेकी आहे ज़बून हालत आहे, ख़तरे में आहे। ॿार जेके वञी नथा सघनि, असां बि नथा वञूं। उन जे करे माना छोकिरा कुझु ॿाहिरि वेठा आहिनि, कुझु अंदरि वेठा आहिनि। हाणे गर्मियुनि खां पोइ छा थींदो साईं, जेके छोकिरा ॿाहिरि था पढ़नि। ठीकु आहे जी। हितां जे शागिर्दनि जो इहो ई मुतालबो आहे त असांखे क्लास ठहिराए ॾिना वञनि ऐं असांजी बिल्डिंग जेकी आहे ज़बून हालत में अची आहे, असांखे बिल्डिंग नई ठहिराए ॾिनी वञे जीअं असां पंहिंजे तइलीम जो ॾींहों ॿारे सघूं। हीअ तव्हां पाण ॾिसो त ॿार मुतालबो करे रहिया आहिनि त असांखे बिल्डिंग ठहिराए ॾिनी वञे। इन आला अख़्तरनि खां इहा ई घुर्ज आहे त माना असांखे बिल्डिंग ठहिराए ॾिनी वञे। जेके बि हितां गवर्नमेंट जा मुलाज़िम आहिनि, हीअ गढ़ जेको आहे तक़रीबन PP जो गढ़ रहियो आहे, त पोइ बि हिते को बि स्कूल जो को बि कमु न थी सघियो आहे।